करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films मोतिहारी। तोहरे चलते मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते मार्केट से उड़ गइल बूढ़ गइल दूर गइल रे। मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते मार्केट से उड़ गइल दूर भइल बूढ़ गइल रे। मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते मुर्गा बदनाम भइल तोहरे चलते डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी सीतामढ़ी। मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते हाँ हाँ मुर्गा के नाम से लोग डरतावे रे धोइला के बाद लोग मरतावे रे मुर्गा के नाम से लोग डरतावे रे धोइला के बाद लोग मरतावे रे। यूपी बिहार झारखंड मजबूर भइल रे। मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते मुर्गा बदनाम भइल तोहरे चलते डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी सीतामढ़ी। मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते रत्न सरतन परदेसी पिया सोलह बयसवर के धड़ के जिया रत्न परदेसी पिया डीजे विकास धड़ के लाजिया निर्मल जोगेश या सुधीर के दिल टूट गइल रे। मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते मुर्गा